इतना एक आध गो भोसड़ी भइल बाड़ी सन कि अपने मर्द के कटवा के आ दूसरे के मर्द के साथ एंजॉय करे के हाल जानत तड़ी स। आ ई नइखी से सोचत कि मतलब आगे चल के कौन दिन दासा देखे के पड़ी। ऊ तो ठीके करते सन, जेन भी कुछ करत तड़ी सन आपन जाने में बहुत सुंदर करत तड़ी सन। लेकिन ओकनी से अधिक त एकनी के चुतेवन के न सोचे के चाही कि जेवन पत्नी अपना पति के नइखे हो सकत उ कभी केहू के नहीं हो सकत। जेकरा साथे साथ फेरा लेहल जाता माड़ो में 50 गो यहाँ का 50 गो वहाँ का, ओकर इज्जत नहीं से राखत भोसड़ी। तो चोरी छिपे वाला प्यार उ इज्जत राख लियन स। हमके तो नइखे लागत। साला ओकनी के चलते निको मेहरारू लईकी बदनाम हो तड़ी स। हम तो सुनत तनी कि 2 4 गो लड़की कहत तड़ी स कि हम सदिए न करब। लइको उहे बात बोलत न स।